सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब 12 सबक 8 खिलाई तहकीक जी टेक्नोलॉजी ऑफ स्पेस एक्सप्लोरेशन ॾोटनि ऐं ॾोटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां आहियां नाना आबिद 12 हिन सबक में असां ॾिसंदासीं त स्पेस एक्सप्लोरेशन में असां कहिड़ी टेक्नोलॉजी इस्तेमालु कंदा आहियूं ऐं कहिड़ा ख़ासि आलात या मशीनूं इस्तेमालु थींदियूं आहिनि खिलाई तहकीक में पर मसनूई सयारा या आर्टिफिशियल सैटेलाइट स्पेस टेक्नोलॉजी में सभिनी खां अहम शइ आहे या अहम ऑब्जेक्ट आहे। अचो त हिनखे थोरो तफ़सील सां ॾिसूं। इन में सभिनी खां अहम हिसो जी मेन बॉडी हूंदी आहे जेका बस चइबो आहे जंहिंखे इनखे स्पेस क्राफ्ट बस या सैटेलाइट बस चइबो आहे। A satellite bus or spacecraft bus is the main body and structural component of a satellite or spacecraft, in which the payload and all scientific instruments are held. यानी सब कुछ हिन में अंदरि रखियल हूंदो आहे जो पेलोड हुनजा इंस्ट्रूमेंट्स जेके बि शयूं हूंदियूं आहिनि सॼो कंट्रोल सिस्टम उहो हिन में अंदरि हूंदो आहे। तंहिंखां पोइ ॿियो अहम हिसो हुन जो आहे सोलर पैनल। Solar panels convert the sun's energy into electricity that powers the spacecraft. यानी सोलर पैनल मां बिजली हासिल कंदो आहे मसनूई सयारो जेका उन जी अंदरूनी सिस्टम्स खे हलाईंदी आहे। टियों हिसो आहे एंटीना। Antenna are used for communicating with the spacecraft. They convert electric current into electromagnetic waves or vice versa. यानी इहो मवासिलाती राबते जो हिकिड़ो ज़रियो आहे स्पेसक्राफ्ट ऐं हुन जे कंट्रोल स्टेशन जे दरमियान। मसनूई सयारनि जा अहम सिरिश्ता हूंदा आहिनि तवानाई जो सिरिश्तो जंहिंमें सोलर पैनल ऐं बैटरियूं हूंदियूं आहिनि, धिकण वारो सिरिश्तो जंहिंखे प्रोपल्शन सिस्टम चइबो आहे, उन में रॉकेट हूंदो आहे, थ्रस्टर हूंदो आहे ऐं ॿारनि जो ज़ख़ीरो हूंदो आहे। राबते जो सिरिश्तो या कम्युनिकेशन सिस्टम उन में एंटीना एम्पलीफायर ऐं औज़ार ऐं आलात हूंदा आहिनि। ऐं इन खां अलावा हिकिड़ो चोथों सिरिश्तो हूंदो आहे मसनूई सयारनि में जेको उन में मक़सद वारा औज़ार लॻंदा हूंदा आहिनि, यानी उहे स्पेशल पर्पज़ इक्विपमेंट जंहिं पर्पज़ लाइ मसनूई सयारो ठहियलु हूंदो आहे उहे लॻल हूंदा आहिनि। उन में रिसीवर ऐं ट्रांसमीटर एम्पलीफायर वग़ैरह एंटीनाऊं अपलिंक डाउनलिंक सामान कैमराऊं दूरबीनियूं टेलीमेट्री मौसम जी परख जा औज़ार जासूस जा औज़ार ऐं हथियार वग़ैरह शामिल आहिनि। GPS receiver in a satellite is used for determining its position and monitoring its movement. यानी कंहिं बि मसनूई सयारे जी पोज़ीशन ॾिसण लाइ त उहो किथे आहे ऐं उनखे मॉनिटर करण लाइ त उनजी मूवमेंट कीअं पई थी थिए उन लाइ असां वटि GPS रिसीवर हूंदो आहे जेको हुन में लॻल हूंदो आहे। उहो असांखे हर वक़्तु उन जी पोज़ीशन ॿुधाईंदो आहे। Thrusters are low force rocket motors used for changing the direction of a satellite by pointing in or giving it a very gentle nudge. जेके थ्रस्टर्स हूंदा आहिनि उहे तमामु नंढड़ी हिकिड़ी शइ हूंदी आहे। असांजो मसनूई सयारो सम्झो त हिकिड़े ख़ासि मदार में हले पियो थो, कंहिं ॿाहिरें ज़ोर जे करे या का शइ अची टकरायसि या कुझु थियुसि उहो मदार मां थोरो हटी वियो त उनखे वापसि कीअं कबो, उन लाइ हीअ रॉकेट थ्रस्टर्स हूंदा आहिनि। इहे छा हूंदा आहिनि जो हिकिड़ो ईअं सम्झो त गैस जो नंढिड़ो सिलेंडर हूंदो आहे, उनखे उन में गैस प्रेशर सां भरियल हूंदी आहे। पोइ थोरो जॾहिं हुनखे खोलींदा न रिमोट कंट्रोल सां त उन मां थोरी गैस ख़ारिज थींदी, गैस जो ख़ारिज थींदी त हिनखे थोरो धिके छॾींदी ऐं हीअ वरी जेको आहे उहो पंहिंजे मदार में अची वेंदो। सिंपलेस्ट इज़ गैस बलून, इहे आहिनि थ्रस्टर्स। मसनूई सयारे खे मदार में पहुचण लाइ स्पेस लॉन्च सिस्टम इस्तेमालु थींदो आहे जंहिंजो ख़ासि हिसो लॉन्च प्लेटफॉर्म हूंदो आहे। हीउ प्लेटफॉर्म ईअं सम्झो त एतिरो डिघो हूंदो आहे, 100 मीटरनि खां वधीक हूंदो आहे, जेको एतिरो डिघो आहे जेकॾहिं 60 माण्हू हिक ॿिए जे मथां बीहनि, वॾी उमिरि जा पकी उमिरि जा माण्हू, त उन्हनि जेतिरो ई थींदो, 60 माण्हुनि जे क़द जेतिरो थींदो। या ईअं सम्झो त हीउ मीनार पाकिस्तान खां बि वॾो आहे। पर सिर्फ़ु स्पेस लॉन्च प्लेटफॉर्म ई न हूंदो आहे जंहिंसां असां खिलाई जहाज़ खे ख़ला में मोकिलींदा आहियूं या कंट्रोल कंदा आहियूं। उन लाइ असांखे सॼो हिकिड़ो कॉम्प्लेक्स सिस्टम खपंदो आहे। जीअं त ॾिसी सघो था त हीउ स्पेस लॉन्च सिस्टम त हिकिड़ो हेतिरो आहे जेको हिते तव्हांखे ॾिसी सघो था, पर उनजी चौधारी तमामु घणियूं जेको आहे उहो शयूं हूंदियूं आहिनि जेके उनखे कंट्रोल कंदियूं आहिनि। उन में ही स्पेस कंट्रोल सेंटर बि आहे जंहिंमें तव्हां ॾिसी सघो था हिन कंट्रोल सेंटर में वेही ऐं हिनखे एक्टिविटीज़ खे कंट्रोल कंदा आहिनि। हीउ बाइकनूर जो कस्मोड्रोम आहे, हिनखे असां कस्मोड्रोम चवंदा आहियूं सॼे खे।
वो तक़रीबन 7650 किलोमीटर स्क्वायर किलोमीटर जेतिरो आहे, जेको ईअं सम्झो त तक़रीबन दादू ज़िले जे सॼे पखेड़ जेतिरो आहे। खलाई रोबोट, स्पेस रोबोट्स. A robot is defined as a self-controlled device consisting of electrical or mechanical units that can function in place of a living agent. यानी इंसान या कंहिं बि लिविंग एजेंट जे बदिरां कमु करण लाइ हिकिड़ी अहिड़ी मशीन जेका सेल्फ कंट्रोल डिवाइस हुजे, यानी पंहिंजो पाण खे पाण कंट्रोल करे सघे, उन खे असां खलाई रोबोट चवंदा आहियूं। खिला जे सख़्तु माहौल में पाण कमु करण जे बदिरां इंसान खलाई रोबोट खां कमु कराईंदो आहे। हिननि रोबोटनि में रोवर, फ्लाई बाय, हथरादू बांह ऐं सयारचा वग़ैरह शामिल आहिनि। कैमराऊं हिकिड़ी ॿी टेक्नोलॉजी आहे जेका खलाई तहक़ीक़ में इस्तेमालु थींदी आहे। खलाई तहक़ीक़ में कैमराऊं मुख़्तलिफ़ मक़सदनि लाइ इस्तेमालु थियनि थियूं। ज़मीन तां आसमानी जिस्मनि जूं तस्वीरूं कढण लाइ, मसनूई सैरनि तां ज़मीन जी सतह जूं तस्वीरूं कढण लाइ, खलाई जहाज़ जे रहस्ते जी तइयन यानी नेविगेशन लाइ, स्पेस क्राफ्ट खे ख़तरनि यानी हज़ार्ड्स खां बचाइण लाइ, ऐं प्लेनेटरी जोग्राफीअ जे अभ्यास लाइ, यानी मुख़्तलिफ़ सयारनि जे ऐं धरतीअ जी जोग्राफीअ जे अभ्यास लाइ। इन्हनि सभिनी लाइ मुख़्तलिफ़ कैमराऊं इस्तेमालु थींदियूं आहिनि। ज़मीन तां आसमानी जिस्मनि जूं तस्वीरूं कढण लाइ डिजिटल टेलीस्कोप कैमरा हूंदियूं आहिनि। मसनूई सैरान तां ज़मीन जी सतह जूं तस्वीरूं कढण लाइ पैनोरामिक एंड डिस्ट्रिक्ट कैमराज़ हूंदियूं आहिनि। खलाई जहाज़ खे नेविगेशन लाइ नेव कैम्स हूंदियूं आहिनि, नेविगेशन कैमराज़। हज़ार्ड्स खां बचाइण लाइ हाज़ कैम्स हूंदियूं आहिनि, हैज़ कैम्स। ऐं प्लेनेटरी जोग्राफी लाइ माइक्रो इमेजर्स हूंदा आहिनि। हिन तस्वीर में तव्हां ॾिसी सघो था उहे कैमराऊं जेके इंटरनेशनल स्पेस स्टेशन ते मौजूदु आहिनि। तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त केतिरनि क़िस्मनि जूं कैमराऊं मौजूदु आहिनि। असां डिजिटल कैमराउनि खे टेलीस्कोप सां ॻंढे खलाई जिस्मनि जूं तस्वीरूं कढंदा आहियूं। जीअं तव्हां ॾिसी सघो था त हीउ टेलीस्कोप आहे, हिन सां हीअ कैमरा ॻंढियल आहे। अहिड़ी तरह हीउ हिकिड़ो तमामु वॾो टेलीस्कोप आहे, हुन सां हिकिड़ी तमामु नंढड़ी कैमरा अटैच थियल आहे जेका हुन जूं तस्वीरूं कढी सघे थी। डिजिटल कैमराउनि खे मसनूई सैरान तां ज़मीन जी सतह जूं आला मयार जूं तस्वीरूं कढण लाइ बि इस्तेमालु कयो वेंदो आहे। उन लाइ स्ट्रिप कैमरा हूंदी आहे, पैनोक्रोमेटिक कैमरा हूंदी आहे, पैनोरामिक कैमरा हूंदी आहे जेको वॾी पखेड़ वारे हिसे जो फोटो कढी सघंदी आहे, ऐं मल्टी लेंस कैमरा हूंदी आहे जंहिंमें हिक खां वधीक लेंसिस लॻल हूंदा आहिनि। NavCam, which is short for navigational camera, is a type of camera found on certain robotic rovers or spacecraft used for navigation without interfering with the scientific instruments. NavCams typically take wide-angle photographs that are used to plan the next moves of the vehicle or object tracking. यानी उहे रोबोट जेके पाण मुरादो वञी कमु कनि था खिला में या कंहिं प्लेनेट ते, जीअं रोवर थिया रोबोटिक रोवर्स, उन्हनि जी नेविगेशन लाइ या उन्हनि खे रस्तो ॾेखारण लाइ हीअ कैमरा इस्तेमालु थींदी आहे। इन खे असां स्पेस क्राफ्ट जूं अखियूं बि चई सघूं था। ॿारो हिन तस्वीर में रोवर मां निकितल हेज़ कैम जी तस्वीर आहे। हेज़ कैम तस्वीर कढी जॾहिं रोवर मिटीअ में फासी पियो हो, कची मिटी हुई या गप टाइप जी मिटी हुई, उन में उहो फासी पियो। सो उन खे कढण लाइ जेको आहे साइंसदाननि खे ज़रूरत पई। हिन तस्वीर ॿुधायो त फासी पियो आहे, गपजी पियो आहे, ऐं उन जे करे हुनखे पोइ वरी कंट्रोल करे हुन ॿाहिरि कढियऊं। सो हेज़ कैम्स शॉर्ट फॉर हैज़र्ड अवॉइडेंस कैमराज़, यानी जेके ख़तरे खां बचाव वारियूं कैमराऊं आहिनि, और photographic cameras mounted on the front and rear of NASA's Spirit, Opportunity, Curiosity and Perseverance rover missions to Mars, and on the lower front portion of Chinese U2 rover mission to the moon. ये समझो त ये spacecraft जूं पुठीअ वारियूं अखियूं आहिनि। The microscopic imager on the Spirit and Opportunity rovers of the Mars exploration rovers is also known as MI. Microscopic imager, MI. The high resolution cameras give magnifying glass views of Martian rocks and soils with a very high precision for study of planetary geography या geology. So असां ॾिसी सघूं था त हिन रोवर में जेको माइक्रोस्कोपिक इमेजर लॻल आहे उहो हिते लॻल आहे, जेको मार्स जी ज़मीन जे बिल्कुलु वेझो आहे, यानी हुनजी जेको रॉक्स आहे, हुनजो जेको आहे
जियोलॉजी आहे उनखे अभ्यास करण लाइ उनजे वेझो रखियलु आहे उन मार्स जी मिटीअ जे। सो जॾहिं हीउ हले थो ऐं तमामु हाई रेज़ोल्यूशन जूं तस्वीरूं मोकिले थो, तॾहिं असां मार्स जी मिटीअ जे रॉक्स खे ऐं सॉइल्स खे चङी तरह सम्झी सघूं था, परखे सघूं था। खिलाई टेक्नोलॉजी में टेली मुवासिलात जी ॻाल्हि बि करणु ज़रूरी आहे, यानी टेलीकम्युनिकेशन जी ॻाल्हि। टेलीकम्युनिकेशन छा आहे? इहो आहे ट्रांसमिशन ऑफ इमेजिस, साउंड्स एंड अदर इंफॉर्मेशन, यानी का बि डेटा हुजे, पोइ तस्वीरूं हुजनि, आवाज़ हुजे, या ॿिए कंहिं क़िस्म जी इंफॉर्मेशन हुजे, यूज़िंग वायर्ड और रेडियो सिस्टम, यानी रेडियो सिस्टम या वायरलेस या वायर वारा सिस्टम उहे इस्तेमालु थी सघनि था। टुडे कम्युनिकेशन इज़ फास्टर एंड रिलायबल, ट्रांसफर ह्यूज अमाउंट ऑफ डेटा इन शॉर्ट टाइम, यानी तमामु वधीक डेटा असां नंढे टाइम में ट्रांसफर करे सघूं था अॼुकल्ह। ऐं अॼुकल्ह जी टेलीकम्युनिकेशन जेका आहे उहा ग्राउंड टू ग्राउंड ऐं ग्राउंड टू स्पेस ऐं टू ग्राउंड रूट इस्तेमालु कंदी आहे। उनजे करे जेके ग्राउंड स्टेशन्स उहे तमामु पावरफुल ठाहिया वेंदा आहिनि, जीअं ग्राउंड टू ग्राउंड ऐं ग्राउंड स्पेस ग्राउंड रूट्स जेके आहिनि उहे इस्तेमालु थी सघनि। न सिर्फ़ु असां स्पेस में जेके असांजा एयर स्पेस क्राफ्ट हलनि था उनखे कंट्रोल करण लाइ, पर उन्हनि जो पूरो लाभ हासिलु करण लाइ बि, ऐं ज़मीन खां ज़मीन ताईं कम्युनिकेशन खे बहितर करण लाइ। पर कम्युनिकेशन जी स्पीड जी सिर्फ़ु ॻाल्हि कोन हूंदी आहे। असां चवंदा आहियूं तुंहिंजो नेटवर्क केतिरो तेज़ आहे या छा, स्पीड न हूंदी आहे, हुन में टे शयूं हूंदियूं आहिनि, स्पीड ऐं बैंडविड्थ। इहे ॿई मिलाए जेको आहे उहो थ्रूपुट ठाहींदा आहिनि। जेतिरी वधीक बैंडविड्थ हूंदी ऐं स्पीड हूंदी, ओतिरो थ्रूपुट वधीक हूंदो, ओतिरो वधीक असां डेटा ट्रांसफर करे सघंदासीं घटि टाइम में। अॼुकल्ह असां 3G 4G जे दौर में आहियूं, 5G बि दुनिया में अची वियो आहे, ऐं हाणे 6G जूं तयारियूं बि आहिनि, जेको ग्राउंड ऐं सैटेलाइट कम्युनिकेशन खे गॾाए ऐं हिकिड़ो मज़बूत सिस्टम कम्युनिकेशन जो पैदा कंदो। बेकार थियल मस्नूई साड़ियुनि खे खिलाई कबाड़ यानी स्पेस जंक चइबो आहे। इल्म फलकियात जे माहिरनि मुताबिक़ हिन वक़्तु ख़िला मंझि खिलाई कबाड़ जा लखें जिस्म गर्दिश में आहिनि। उहे नंढा वॾा जिस्म आहिनि जेके रॉकेट तां लथल रंगनि जूं खलूं आहिनि, सोलर पैनल जे टोटनि जा टुकड़ा आहिनि, उन्हनि खां वठी सॼनि मुअल सयारनि ताईं आहिनि। जेके सॼा सयारा बि आहिनि उहे मौजूदु आहिनि, ऐं उहे ख़िला में ख़बर अथव 17,500 मील फ़ी कलाक जे रफ़्तार सां गर्दिश पिया था कनि। ऐं तव्हां सोचो त जेकॾहिं उहे कंहिं कमु कंदड़ सयारे सां, मस्नूई सयारे सां टकराइजी वञनि त उनखे केॾो नुक़सानु पहुचाए सघनि था। सो उन जे करे जेको आहे इन्हनि सयारनि खे मॉनिटर कयो वेंदो आहे। जेके छॾियल सयारा आहिनि उनखे मॉनिटर कयो वेंदो आहे, जीअं ख़बर पए त उहे कॾहिं कंहिं ॿिए सां टकराइजनि त कोन था। हिननि तस्वीरुनि में असां स्पेस क्राफ्ट खे स्पेस डेब्रिस जे तरफ़ां मिलियल या थियल नुक़सान खे ॾिसी सघूं था। हीउ अमरीकी खिलाई शटल खे पहुतल नुक़सानु आहे, जंहिंमें तव्हां टुंग ॾिसी सघो था, ऐं हीउ ईसा जे मिशन जे हिकिड़े स्पेस क्राफ्ट जो सोलर पैनल आहे, जेको बि स्पेस डिब्रीज़ जे करे भॼी पियो आहे। खिलाई कबाड़ यानी खिलाई गदनाण जे करे घुर्बल उपाउ जेके आहिनि उहे आहिनि खिलाई मिशन सां लाॻापियल बेकार थियल जिस्मनि जो अख़राज घटाइणु, मिनिमाइज़ द रिलीज़ ऑफ मिशन रिलेटेड ऑब्जेक्ट्स, यानी जेके नवां जहाज़ वञनि था उन्हनि खे ईअं ठाहिजे जो उन मां घटि शयूं खिला में छॾाइजनि। खिलाबाज़नि खिलाई जहाज़नि ऐं रॉकेटनि जी जिस्मानी सलामती लाइ उपाउ वठणु, त जीअं उहे डेब्रीज़ न को खिलाबाज़नि सां टकराइनि, छो त खिलाबाज़ बि त हवा में वञी खिला में वञी कमु कनि था न, ऐं खिलाई जहाज़नि में वञनि था, न को खिलाई जहाज़नि सां टकराइनि ऐं न को रॉकेटनि सां टकराइनि। उन्हनि टिनी जी जिस्मानी सलामती बरक़रार रहे, ऐं अहिड़ा तकनीकी उपाउ वठणु जिन सां खिलाई जहाज़नि ऐं खिलाई कबाड़ जे टकराइण जा इम्कान घटि करे सघजनि। यानी टे जेके मेजर्स आहिनि उहे आहिनि मिनिमाइज़िंग द रिलीज़ ऑफ मिशन रिलेटेड ऑब्जेक्ट्स, safeguarding the physical integrity of astronauts, rocket bodies, and spacecraft, measures to be taken to reduce the chances of collision of satellites or space debris. वारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।